ओम जयंती मंगला काली ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। गीत संगीत के दुनिया में हमने के लागल जा, लेकिन गीत संगीत चाहे कोनो भी कार्यक्रम मांगलिक कार्यक्रम शुभ के शुरुआती होला प्रथम पूजा गणेश जी के होला श्राद्ध कार्यक्रम भी भइल होई पंडित जी महाराज जौना दिन पगड़ी बंधवाई ले पगड़ा गणेश जी के पूजा कराई ले एक खातिर कि आज तक जौन अशुभ अमंगल बीत गई से बीत गई आज के बाद शुभ शुभ और मंगल ही मंगल है। वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बबुआ जे भी गावेला बजावेला या केहू पढ़ेला या पढ़ावेला निकेश बाबू वो केकरा दरबार में धावेला स्वर्ग के दायनी विद्या दायनी माई सौदा होली भक्त महतारी के दरबार में जाके दोनों हाथ जोड़ी अर्जी लगा के कहले कि ये माई ये लड़का के लाज तू ना बचेबू तो औरी के बचाई। मेजर मेजर भक्त कहले कि हे महतारिया और करिले हाथ जोड़िया कि हे महतारिया और करिले हाथ जोड़िया
पगरिया हेलो कॉर्डलेस माइक बा कॉर्डलेस माइक तरिए ला पकड़ के तरीका हां डरे वाला पर भेजी का अच्छा देशवन को हम ही बंद कर दे आज के महफिल में हां जे भी उपस्थित बा बा ए महफिल के शोभा बढ़ावे खातिर हां सब कार्यक्रम व्यवस्था बनाने गए कलाकार और समाज के ओर से रही पहले का बदलना हां हम अपने माई के कर रहल बानी हां भक्त महतारी से जाके कहले के माई ए बा अगर तोहरा से उम्मीद छोड़ दी हां तो दुनिया में उतना खास केहू नहीं थे हां जे हमारा उम्मीद पर खड़ा उतर सके आज तक हां के लड़का के इज्जत कहियो जाही नहीं खुले हां आशा ना पूर्ण भरोसा बा कि आजो ये लड़का के लाज बचे हां हे मोहतारिया कइले हो छोड़िया हे मोहतारिया हे मोहतारिया कइले हो छोड़िया तो सुझे नाही कवानो सुझे नाही कवानो जगरिया होला ई माई तव पर बबुआ के पगरिया ए माई तव पर बबुआ के पगरिया तू सब जानत तारू कि हमारा पास डिग्री कितना बा हम पढ़ल लिखल कितना है कितना एजुकेटेड बानी जानकार कितना बानी मार्केट में हमार मित्र कितना बड़ा उदय चाचा का ओर से ही पुरस्कार मिल रहा है प्रथम पुरस्कार हार्दिक अभिनंदन मंगल रहे पद प्रतिष्ठा में चार चांद लगात रहो जहाँ रही राजा बन के राज करत रहे ये भगवान से हम प्रार्थना कर माई झूठे बाये माई दुनिया के झांसा बसई तो हजे पर लागल बाया कहे खातिर हरियार गो लोग बा कि चलो चलो तारा पीठ पर हम बानी
लेकिन जब गाड़ी संकट में फंस जाला तो पीछहू वाला के लिए अपना संकट में फंस जाला। काहे ई हमेशा से चलल आवता। रोको झाल रोको लो जेकरा बदौलत कोनो काम ठनले बालो उ तहार कबो पीछा छोड़िए दी। समय पर ना पहुंचे, समय पर कहियो ना पहुंच सके। काहे अभिमन्यु के भीम कहले कि बेटा ते चल ते जब 6 गो गेट तोड़ देबे तो 7वां के हम तो अपना गादा के बॉल से टेल के तोड़ दे। अभिमन्यु चक्रव्यूह में ढुक गए 6 गो गेट तोड़ दिहले फट पीछे तो बोले कि 7वां गेट हमरा तोड़े के लूर नहीं थे। चाचा कहले रहे हैं कि गादा के जोर से तोड़ दे टेल के। अब पीछे तक तो जा कोनो चाचा पापा हइले नहीं। जयद्रथ दुआरी मैंने गेट पर घेर ले रहे प्लस के रे उ ढुक गइल बा ओकरा के ढुके दे का जयद्रथ दुआरिये पर घेर लिहलस। आ देखी कि भीम के चढ़ावला बढ़ावला में गई रहले कि 7वां गेट चाचा तोड़ दी है। ओ जा चाचा ना पहुंच तो अपना में जो टैलेंट रही उहे टैलेंट का में आई केहू के पछहरिया लाग के दूसरा के भरोसे आज तक केहू अपन मंजिल छूले। हम अपने भरोसे मार्केट में चलत हनी। अब उम्मीद बा कि हमारे गाड़ी के कतही तो फंसे ना। झूठे बातें दुनिया के एगो तो हरे लागल बाया बोलिए प्रेम से बीड़ा वाली मैया की जय। सुमिरन की है बाकी एक बाद नयका धुन में नया बात कह के चढ़ चुटकुला कह के हंस खेला के हमने के बंदरो भी करी ले काहे खातिर जन मनोरंजन खातिर। एकरा पहले शांति से कुछ संस्कृत बाड़ी में देव भाषा में कि सुमिरन कहनी काहे खातिर वैभव भंजन खातिर। तब तनी जन मनोरंजन में लागे के बा लागी
एगो तने खूब बढ़िया भक्ति धुन बजाओ। भक्ति ये बजाई हो। बर बजाई हो। क्या बात बजाओ ना मन रेडी 1 2 3 गो। बहुत सुंदर। हेलो हम जो उम्मीद कइले रहनी हां हां ओ से तू अवरी बढ़िया धुन बजा दी है। हां कितना बढ़िया भक्ति बजौले हां। हां धोवत धोवत तोहरी मंदिरिया मंदिरिया हाथवा खिलैले हो आए तबो नहीं काहे मैया मैया दया तोहरा भइले। काल के बेस बाबा करा दी। नियम फर्ज की है बनता हां कि जब व्यास भक्ति गावत है हां तो बेंजू वाला चाहे पचहरिया सजिंदा लोग के भी ये उत्तरदायित्व बनता कि इहो लोग भक्ति मिजाज के कुछ बजाओ। अना तई ना कि व्यास कहत रहे कि माई आओ लइका के लाज बचाओ तले बेंजू वाला धइले बारे कि आज भर ढील द ढोली जाने छी भजन ना भय कैसे माई खुश हुई है माई कहवई है नानू जी उस सब गाना बजावे के दोसर जगह बा दूसर का ताल में कुल गाना बाजी बा। हां बरबराती ई कितना बढ़िया लइया काटा जा कौना ए भाई ए काहे ने छोड़ावो तो हो एगो तमर तार वाला माइक देके झुरा देले बड़ा लोग हमरा के कोटलेस माइक नहीं देवे के चाहिए। तो तने बा ई कितना बढ़िया गीत है। कौना माई के माया ना आई बेटा के प्रति कोनो लइका कहे कि धोवत धोवत तोहरी मंदिरवा मंदिरवा हाथवा खियैले हो तबो नहीं काहे मैया दया तोहरा भइले हो। कौना माई के करेजा ना पिसज जाए। कौन माई अपना भक्त के दर्शन ना दी दी है बाकी ऐसन के हु गाई तब नु ऐसन के हु भक्त जाई तब नु गीतिया ऐसन बा काहे काहे कि पुरानका युग के गाने ह भरत शर्मा जी है गीत के गौले बानी। आजकल तो भक्ति गीत हर नवरात्र में रिलीज होता अब बुझाते नहीं कि माई के पूजा करे गइल लोग के माई से मजाक करे कैसे जी कैसे कैसे अब हे मैया देवी रउआ के चढ़ाई जिलेबी एगो लभर दे दी हेवी एगो लभर दे दी अब बुलेट पर जीजा हो बुलेट पर जीजा अब मंदिर घुमा दी बुलेट पर जीजा। अब बताई बर बहिन रहली शादी बियाह हो गई तबे नु जीजा एगो बुलेट में घुमावे वाला हो गई का जी हां जी हम मान के चली कि बर बहिन ना रहती या जीजा ना होते तो का गांव के कोनो टायर बैल पर चढ़ के जाती। हां तब गांव के बॉयफ्रेंड का भाई हद हिसाब बगावे वाला लोग का गा दी आ लिखे वाला राइटर लोग का लिख दी एक और कोनो गारंटी है हां जी ना।